सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बट सावित्री पूजा हे। सुहागिन सभे करतन बट वृक्ष के पूजा। राष्ट्रपति भंग कैलन 17वीं लोकसभा। एनडीए मोदी के चुनत नेता। कल कर सकहतन सरकार बनावे के दावा। विश्व पर्यावरण दिवस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शुरू कैलन एगो पेड़ माय के नाम अभियान। प्रेम सिंह तमांग 9 जून के ले सकहतन सिक्किम मुख्यमंत्री पद के शपथ। ई बच्छर 73 गो महिला सांसद चुनाव जीत के संसद भवन में पहुंचलन। लखनऊ में महिला सभे 1 लाख रुपया मांगे लेल कांग्रेस दफ्तर में पहुंच गलन। लोकसभा चुनाव में राजद के वोट तो बेसी मिलल, बाकी सीट कुलम 4 गो मिलल। आज रात 10 बजे के बाद राजेंद्र पुल पर आवागमन हो जाए ठप। मोतिहारी थाना के तिसरका मंजिल से एगो महिला सिपाही के गिरे से हो गई मौत। सुनीता विलियम्स अंतरिक्ष में तीसर बेर होलन रवाना। गाजा पर इजरायली हमला है जारी। पाकिस्तान के 5 गो नौ सेना के अधिकारी के फांसी के सजाए पर लगा देवल गेल है तत्काल रोक। दक्षिण अफ्रीका में बहुमत केकरो ना भेटायल, ई चलते सरकार बनावे लेल एक दल दूसरा दल से कर रहल है बातचीत। गया किउल रेल खंड के दोहरीकरण हो गेल, अब दोनों लाइन पर चले लगत रेलगाड़ी। कोयला लदल मालगाड़ी में इस्माइलपुर स्टेशन भी लग गेल आग। आग पर काबू पावल गेल। गया विजय लड्डू भंडार के मालिक किशोरी साव के हो गेल निधन, वो 80 बच्छर के हलन। जीताराम मांझी के जीत के साथे इमामगंज के अगला विधायक कौन हो, ई पर लोग अपने में करे लगलन चर्चा। और अब कुछ खेल के समाचार। टी20 वर्ल्ड कप में नीदरलैंड नेपाल के तब भारत आयरलैंड के 8 विकेट से हरा दिलक। आज अंतिम बार खेलतन भारत के दने से छेत्री अपन मैच। उनका स्वर्णिम सफर आज हो जाए खत्म। बोपन्ना और एवेडेन के जोड़ी फ्रेंच ओपन के सेमीफाइनल में जगह बना लेलक। सिंधु इंडोनेशिया ओपन के पहिल का दौर में हार के हो गलन बाहरे। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।